किताक देवो। शंकर भगवान कह्यो, पार्वती, ओ बंदो हमें 12 साल री पल लगान बैठे। अरे। पार्वती जी कह्यो, बाबा, पल तो महीना री वे, 4 महीनों री वे, 6 महीनों री वे। 12 बर री। 12 साल। मारियो। शंकर भगवान कह्यो, पार्वती, भले कीं वो बंदो तो 12 बर तो आंख ही नी खोले के। जय हो। पार्वती जी मन में विचार करियो रे, डोकरो 12 बर तो आंख नी खोले, आपां अठे एकला भाकरों कदी भोंवता फिरों। ए चारूं मेर लीधो एवड़ी। पानड़ा और वो कर दो नी। तो शंकर भगवान 12 साल ही पल लगान बैठे। अरे। तो लारे शक्ति कांई मन में विचार करी और कांई बातां बणे देखो। बणाई तो सा। अरे शिव जी चढ़ाई रे समाधि वर्ष 10.25 ताई। शिव जी चढ़ाई रे समाधि वर्ष 10.25 ताई। शक्ति हुई रे अलोप गिवी मरतु लोक रे माई। शक्ति हुई अलोप गिवी मरतु लोक रे माई। तीन लोक री माता कहीजे जाणे जुग संसार रे। अरे एम नरप उजीण में, एम नरप उजीण में, गौर लियो अवतार राम गुण गावो भाई। महादेव रो ब्याव प्रेम सूं गावो भाई जी, मोरी श्याम प्रभु जी राम जी। शंकर भगवान की जय हो। तो केवे, शिव जी चढ़ाई समाध वर्ष 10.25 ताई। जय हो। शक्ति हुई अलोप गिवी मृत्यु लोक रे माई। माही बाबा। तीन लोक री माता कहीजे जाणे जुग संसार। अरे। एम नरप उजीण में बठे गौरा लियो अवतार। शंकर भगवान 12 साल ही पल लगान बैठा। जय हो। और पार्वती जी मन में विचार करियो रे, डोकरो 12 बर तो आंख नी खोले, आपां तो एकला कांई करां, हालो कठे अवतार धारण करां। तो पार्वती जी मृत्यु लोक रे में उजीण शहर। जय हो। राजा हिमाचल घरे अवतार धारण कर लियो। अब शंकर भगवान पल लगड़ा बैठा, पार्वती जी उठे अवतार धारण कर लियो। अरे। तो एक दिन नारद जी महाराज मन में विचार करियो रे, एक डोकरा हूँ गप्पा मारी ने खासा दिन विया के। खासा ही बर वेगा। के नी वे तो हालो तो थोड़ी शंकर भगवान हूँ गप्पा मारिया। तो नारद जी महाराज शंकर भगवान कने आवे। जय हो। नारद, हाँ। आज थारी मारी करे चुगलियों कर जण के नी बेटो नारद पणो करे के। अरे, अरे। वो तो नारद है वो। हाँ। अरे चढ़िया नारद देव सुरग सुई चल कर आया। चढ़िया नारद देव सुरग सुई चल कर आया। ये दिवी पर खमाचार निवण कर शीश झुकाया। दिवी पर खमाचार निवण कर शीश झुकाया। ए निर्मल होकर बैठ गो भाई दीनो आसन डाले। घणा दिना वो मिलियो नारदी, घणा दिना वो मिलियो नारद, होईगा आनंद अपार राम गुण गावो भाई। महादेव रो ब्याव प्रेम सूं गावो भाई जी, मोरी श्याम प्रभु जी। जय तारो साथे। जियो हुंकारा देवाळ, हागे गाबा में अमर हो जाओ। जय हो, वाह भाई। अबे नारद ने ठा ही अरे। के 2-4 मिनट शंकर भगवान पल खोली। धिन हो। जिण पहली ज नारद आपरो न एक पग रे पोण ऊभगो। ए लो। चढ़िया नारद देव स्वर्ग सूं चलकर आया। जय हो। दीवी परकमा चार, निवण कर शीश झुकाया। झुकाया। निर्मल होकर बैठगो, दीनो आसन ढाळ। जय हो। घणा दिनां ऊं मिलियो रे नारद, होईगा आनंद अपार। अबे शंकर भगवान पलक खोली। अरे। आगे देखे तो नारद एक पग रे पोण ऊभो। वाह। शंकर भगवान के, ओ हो हो हो। मारो भगत। दुनिया में आपणो भगत है जणे तो नारद है। जय हो। आपां तो पल हमें खोलियो, ओंक उठा कणे आन ऊभो है। अरे। पण ठा कोनी ने पगों में बांधी बळे बैठो, हमें बळियो है। नी ठरी है पगतळियो। शंकर भगवान कह रे, नारद आज मौज वेगी भाई, थो मिलियो। अरे। नारदियो के बापजी, लारली बातों पछे करो। मैं घरूं बेगो घणो आयो, मारे नाश्तो करणो ही है हाल। जय हो। इण वास्ते पार्वती जी कठे है, बा बात मने बताओ के। तो नारद जी महाराज केवे, ए बोले नारद देव घरां सूं जल्दी आयो। बोले नारद देव घरां सूं जल्दी आयो। अरे मैं करसूं प्रसाद कंवर जा मोई बताऊं। खबर नहीं अमिया तणी रे, क्या बतलाऊं तोई। कैलाश छोड़ परी ले गई, कैलाश छोड़ परी ले गई, वर्ष द्वादश होई राम गुण लागी बाई। महादेव रो ब्याव प्रेम सूं गावो बाई जी। बोले शंकर भगवान की। तो फिर कह्यो है, बोले नारद देव घरां सूं जल्दी आयो। अरे मैं करसूं प्रसाद, गंवर जा मोई बताओ। मारे हाल कलेवो करणो ज है। इण वास्ते पार्वती जी कठे, बा बात मने बताओ। शंकर भगवान कह रे नारद, खबर नहीं अमिया तणी क्या बतलाऊं तोई। कैलाश छोड़ परी ले गई न वर्ष द्वादश होय। ए भाई, मने तो खुद ने ही पार्वती रो मुंडो देख्यो ने 12 बर विया है। शंकर भगवान कह रे नारद, थूं ठीक आयो, जा पार्वती रो पतो लगा न बा कठे अवतार लियो। नारद के बावजी, मैं तो हुक बूझने आयो ने बळती गुदड़ी मारे टेको। शंकर भगवान कह रे गेलो वियो, अब किम काम आवे ना, बो ही घर को भाई। तो नारद के बापजी, मैं पतो लगावण वास्ते की जगह जाऊं? बी टाइम शंकर भगवान केवे के बेमाता कने जा। बेमाता कने हेंग खाता है, बठे जान पूछ जो थने पतो। नारद वासे चालियो, अरे बेमाता के द्वार, जल्दी मोई बता दे अमिया कठे लियो अवतार। नारद वासे चालियो बेमाता के द्वार, अरे जल्दी मोई बता दे अमिया कठे लियो अवतार। नारद जी महाराज बेमाता रे द्वारे जावे, तो बेमाता नारद जी महाराज ने देख और मन में बड़ा राजी हुआ, बा भाई भगवान धिन घड़ी धिन भाग है, आज ब्रह्मा जी रा पुत्र और म्हारे आंगणे। बोलो नारद जी, कीकर आणो वियो? नारद के आ मने ठा ई जी, तू लुगाई जात है, हतरे बातों बूझी दी, मारे कने टाइम नी है। पढ़ियोड़ा कह जी, time is money, money is God, God is great, love is God, God is life. अरे तो आया कीकर हो? बात तो मने बतावो। नारद जी कह्यो, पार्वती कठे अवतार लियो, बा बात मने बताओ। तो बेमाता आपरा पोनड़ा फिरोळन कह्यो, रे नारद, मारी ने खातर में नी बतायोड़ो भाई पार्वती कठे अवतार लियो है। पण मैं मारी अंतर्दृष्टि ध्यान लगान देखूं, अगर मने कठे दीख जा तो मैं थने बताई दूं। स्कूल में कोई बच्चो ठोठ हो, जण मास्टर कहे, बेटा, काले कोई अफसर आवेला स्कूल चेक करने वास्ते, इण वास्ते तू स्कूल मत आजे। कह्यो, कोनी आऊं, कोनी आऊं। घर रेगो। उण बाप कह्यो, कंवर साहब, आज क्रिकेट घणी रमो, स्कूल गया कोनी? के मने मासा ना दियो। वो भाई आड़ू हो, तारों बांध्योड़ी गेडी लेन गयो, थारो ने मासा रो भेळो ही नंबर आलू। जान प्रार्थना में खड़ो हुगो। मासा दूजोड़ा ने के थारो बाप ठोठियो आई गो है। इने कीं बूझ लियो, नी आयो तो गाबा आपणा खोला दे। अब वो अफसर आन सवाल पूछे के बेटा, मैं घरूं रवानो हुयो बी टाइम 10 बजी, स्कूल में आया जिती 11 बज गई, मारी उम्र किती हुई? मैं घरूं रवानो हुयो बी टाइम 10 बजी, स्कूल में आया जिती 11 बज गई, मारी उम्र किती हुई? वो ठोठ हो जको ऊंचो हाथ करियो। मासा दूजोड़ा ने के घर आलू रे रींगणा ने बेचो के हेंगों नाजुको है ने ऊंचो हाथ करियो है। वो अफसर कहे, बेटा बता। के कोनी, मने मासा टोके। अरे मैं ऊबो हूं नी, के थे तो अमर जाओ पर पच गिड़का काढ दे। कहे नी बता। जण वो कहे सा, आपरी उम्र वी 44 साल, 44। जी बेटो 44 बरस रो ही हो। अफसर कहे रे, थने कांई ठा पड़ी रे, मैं 44 बरस रो हूं? के नी सा, आप 44 बरस रा हो। के थने कांई ठा पड़ी? जण वो छोरो कहे सा, मारे गांव में एक 22 बरस रो छोरो है जको सफा डफोळ है। मैं 22 ने 2 गुणा करिया, मैं कहे 22 दूण 44, थे मने उणूं डफोळ लागो। तो बेमाता आपरी अंतर्दृष्टि ध्यान लगावे और नारद जी महाराज ने केवे, अरे बेमाता राई बोले अगम री रे सुरती संभावो। बेमाता रा बोले अगम री सुरत संभावो। साचा देऊं रे सैलाण वेग सूं पतो लगावो। साचा देऊं सैलाण वेग सूं पतो लगावो। अरे कोस 96 बीच में जी नगर उजीणी गावे। ए हिमाचल राजा रे घर में, हिमाचल राजा रे घर में, और लियो अवतार राम गुण गावो जी। महादेव रो ब्याव नवे नित पावो भाई जी, मोरी श्याम प्रभु जी राम जी। भक्त भगवान की, हुता जी कोरी तो ही जय हो। हुई रे नाका मूं हाथी निकली, अरे, अरे, पूंछड़ो अड़गो करे, अरे। तो बेमाता आपरी अंतर्दृष्टि ध्यान लगा नारद जी महाराज ने केवे, बेमाता रा बोल अगम री सुरत संभावो। साचा देऊं सैलाण वेग सूं पतो लगाओ। कोस 96 बीच में नगर उजीणी गांव। अरे हिमाचल राजा रे घर में गौर लियो अवतार। ए भाई, मरतु लोक रे में उजीण शहर है। बठा रो राजा हिमाचल है। बीने घरे पार्वती जी अवतार लियो के। नारद जी कहे, हाँ, ठीक है, ठीक है, मने ठा है, जाणूं मैं तो। अरे। हाँ, जाणूं। अबे नारद शंकर भगवान ने आन कहे, बाप जी, मैं पतो लगान आई गो। हाँ। शंकर भगवान के गेलो वियो, पतो लगावणो कम वे के। जा मारी हगाई करन आ। जय हो। नारद जी के, ए जूतों री झालों वी। अरे। मुंडा में दांत नी, पेट में आंत नी, ब्याव री बातों। वाह भाई वाह। बाबा थे परणीजो। कहे, जा मारी हगाई करन आ। पण भाई जिणी खावे बाजरी, वांरी बजावणी पड़े हाजरी के। हाजरी। एन बुढ़ापा रा ब्याव इमी ज है भाई। नारद कहे, बाबजी कठी समाधि ले लो कि नी? आज हूँ 10 बरस पहली ये डीजे साउंड कोनी हा। अब आजकल डीजे बाजे धमीड़ उठे हो। गांव में बैठो कान पड़ियो नी हुणीजे। कोई छोरा री बंदोली काढता गांव में डीजे बाजतो हो। एन ये घर मुंडा कोई 70 ऊपर बा बैठा। एन डीजे माथे गाणा केड़ा बाजे? आज मेरे यार की शादी है। बाबा रे डिबो भरीज गो, जुल्म कर दिया। आपणा मांय तो आपणे परणे जाए डीजे बजायो कि नी बजायो? डोकरो घर जाए, डोकरी ने के, हुणे धरुंडी री माँ। के कऊं है? के ब्याव पाछो करो। अरे ये फूटा कि नी, डीजे बजाओ। अब एक दिन बेटो ने बेटे री बू गांव गयोड़ा, नैनक्यो पोतो स्कूल गयोड़ो। हमें बाबो धोळा दिन रा संवरियो मोंडी है, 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 है। डोकरी कह्यो, चूरमो चाहिजे, खवा देव ने चूरमो। बाबो कहे, दांत कोनी, लपलपी हीरियो कर ले कि नी होरो जीम। 10 पिये कवा हीरो बणाई दियो। डोकरो कहे, ले खवा दे। के लाज आवे। के हमें कईं री लाज है? घणी लाज आवे तो थूं म्हारी आंख बांध ने मैं थारी आंख बांधूं, लाज आंख री आवे। अब डोकरो डोकरी री आंख बांधी, डोकरी डोकरे री आंख बांधी। कवा लेवने दुकान बैठी, छोरा री छुट्टी वी, ton, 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 ton. वो छोरो घरे आने टूटी निंकरी, के आज बा न बू हिद गया। छोरो ऊपरों सेंटर मूं देख्यो, बेटी छोरा निजर पड़ गई हीरा वाली थाली माथे। छोरो कह री, जण बा न बू करा धूड़ो रे मरे हीरो खाता। आपणे स्कूल मेल देन बेटा हीरो बणा बणान खाए। छोरो सेंटर में कूद ने पड़ियो, जान हीरा वाली थाली कन बैठ गो। हमें बा री तो आंख्यों बांध्योड़ी। डोकरी डोकरा ने कवो देन पीछी बो छोरो ले ले। डोकरो डोकरी ने कवो देन पीछी बो छोरो ले ले। एड़े 10 पिये कवा थाली साफ है गई। डोकरी के मारी माँ री सोगन, मैं तोने 20 कवा दिया, थे मने एक नी दियो। अरे डोकरो के मारी बाप सोगन, मैं तने 20 कवा दिया, थूं मने एक ही नी दियो। अरे तो हीरो गयो कठी? आंख खोल देखे, छोरा रेपो भरी कूदी तो आई। तो भाई बुढ़ापा रे ब्याव इमी है। नारदियो के बाबूजी कठी हमादी ले लो, कोनी हो, ब्याव करो हमें। तो नारद जी महाराज शंकर भगवान री हगाई करने वास्ते जाए और मन में विचार करे कि आपां तो कोई एड़ी स्कीम